राम राम मारी सगली सहेलियां, मारवाड़ी सहेली चैनल पर आपरो स्वागत है। सारा बड़त बड़ोलिया और नई नई जानकारी रे वास्ते आपने मारवाड़ी सहेली चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो सब्सक्राइब कर लीजो, ताकि आपाणो साथ है वो हमेशा बणियो रेवे। एक इल्ली ही और एक घणियो हो। दोनों राजा रे मेल रे मायने धान रे कोठार में रेवता। काती रो मीनो आयो, जणा इल्ली कियो के घणिया, आपां काती नावां। जणा घणियो कहे के तू ही थारी ना, तू गोरी चुवारा में पड़े जो थार मायने तो ताकत है, मैं तो मोट बाजरा में पड़ियो हूँ जो कोनी नाऊं। हरिया हरिया मीठा मीठा खाऊंला और पालरो पालरो पानी पीऊंला। वा इल्ली तो आपरी रोजीना बी राजा रे कपड़ा रे चिपक और जाती और कातिकड़ो नार पाछी आ जाती। और घणियो सा आपरो मोट बाजरा में सूतो रहतो। इल्ली तो आपरो पूरो काती को मीनो ना लियो। काती रे पुन्नू वाला दिन इल्ली और घणियो दोनों मर जावे। इल्ली तो काती नाई, बीरे फल सूं राजा रे घर रे मायने लड़की रे रूप में जन्म ले लियो और घणियो राजा रे घर रे मायने मींडको बणगो। बा मींडका रे साथे खेलती कूदती बा राजकुमारी तो बड़ी होगी, जणा बीरो ब्याव कर दियो। ब्याव करर बीने सीख दी और बा जावे लागी, जणा बा आपकी बैल ने रुकवा लिया। राजा कियो, बाई, तू बैल क्यों रुकवा लिया, तन काई चाहिजे सो मांग ले। जणा राजकुमारी बोली कि ई मींडका ने सोना री सांकळ हूं बांध और मारे रथ रे लारे बांध दो। राजा बोलिया कि बाई, धन मांग लेती, दौलत मांग लेती, कोई हीरा पन्ना मांग लेती, तू ओ काई मांग्यो है? जणा बाई बोली कि मन तो कोई धन चाहिजे और कोई दौलत चाहिजे, मन तो ओ मींडको ही चाहिजे। जणा राजा सैनिकां कनू बी मींडका ने रथ रे लारे बंधवा दियो। मींडको तो फुदक फुदक करतो चल्यो गयो। बाई सासरा में मेल में जावे लागी, जद बा बी मींडका ने आपकी पेड़ियां के नीचे बांध दियो। अब बा जदी पेड़ियां उतरे और चढ़े तो बी मींडका हूं बातां करे। मींडको कहतो कि रिमको ए जिमको, ए श्याम सुंदरी बाई, थोड़ो पानीड़ो तो प्या दे। जणा बा राणी पाछो कहती के मैं तन कियो रे सुण मारा भाई घणिया, कातिकड़ो तो न्हातो। ए दोनों जणा यां बातां करता एक दिन बी बाई की दोराणी जिठाणी ई मींडका की और राणी की बात सुण लेवे। जणा बे आपकी राजा कन जार केवे लागी कि तू ओ काई राणी लेर आयो है, आ राणी तो जादूगरनी है। मिनखां हूं तो सभी बात करे, आ तो जानवरां सूं भी बात करे। जणा राजा कियो, मैं तो काना सुणी मानू कोनी, मैं तो आंख्यां देखूंला जदी मानूला। वा दूसरे दिन राजा तो पेड़ियां के नीचे लुक कर बैठ गो। राणी मेल सूं नीचे उतरी, जद मींडको फेर बोलियो और राणी बोई जवाब पाछो दियो। जणा राजा तो आपको झटकाण के तलवार निकाल और राणी रे सामने खड़ो होगो और बोलियो कि तू ई मींडका हूं काई बात करे? जिकी भी बात है बा बता, नहीं तो मैं थारो सिर धड़ हूं अलग कर दूंला। जणा राणी कियो कि राजा, लुगाई और जेवड़ी रो अंत कोनी लिया करे। राजा कियो, मैं तो अंत को ही भूखो हूँ, तू तो बात है जकी बता। जणा राणी बोली कि लारला जन्म में मैं तो इल्ली ही और ओ घणियो हो। मैं तो काती नाई, बीके फल सूं राणी होगी और ओ काती नाई कोनी जो मींडको बणगो। जणा मैं तो दोनों लारला जन्म की बातां करां। तो आ बात सुण और राजा कियो कि काती नाबा हूं इतो फल मिले तो अब की बार आपां दोनों जोड़ा हूं नावांला और खूब दान पुण्य करांला। वा काती को मीनो आयो, जणा राजा और राणी दोनों जणा जोड़ा हूं नाई। काती नाबा के फल सूं राजा रे घर में बहुत सारी धन संपत्ति और बढ़गी। के हे काती का महाराज, जिसो इल्ली ने टूट्या बिसा सबने टूटजो और जिसो घणिया ने टूट्या बिसा कोई ने मत टूटजो। कहाणी कहता सुणता हुंकारा भरता सबने ई काती को मीना को फल दीजो। काल और मिलांला आपां एक नई कहाणी रे साथे, तब तक आपरो ध्यान राखजो। धन्यवाद।